डिस्ट्रिक्ट गोमके तथा चंदनगढ़ और एमिल भेंगरा डांगरिया, साथ में मोर संगे एक पारा सेंट्रल कमेटी के vice president, sports secretary और विभिन्न डिस्ट्रिक्ट से अवाल पर एक पारा प्रेसिडेंट, सेक्रेटरी, आदिवासी सिनेमा इंडस्ट्री से अवाल जितना ही वर्कर्स मन और ई फील्ड में जितना ही जमा हो पर विभिन्न आंचलिक committee, district committee plus बागान बस्ती से अवाल आयो आबा भाई बहन मन के मोर बाटे से उलगुलान जोहार जनात हो। जोहार, जोहार हो। ठंडा लगा थे नी? लगा थे कि नहीं? মই राउर मान ठेन মই स्पीच देख लाई ना आया हो। मैं राउर मान से एकदम सिंपल भाषा से राउर मान संगे बातचीत करेगा हूँ, कारण आज ढेर भाषण मार लिया हमने। मोर एखन संगठन करके हुआ थे, अराउंड 24 साल हुआ थे संगठन करे, तो वो हिसाब से मैं भाषण मारे नहीं चाहत हो। मैं राउर मन संगे बातचीत करे खोजत हो। राउर मन के किবা किबি पूछबो, राउर मन भी आंसर देबो, মই भी बात करबो। তো কেউ যদি কাহবা প্রদীপ ভাষণ মারলা হলে নি কাহবা যে প্রদীপ ভাষণ মার। মই ভাষণ মারেক নিয়ে হও আর মই ভাষণ মারেক নাই জানো না। মই শিখাত হয় এখনো বি আর ভাষণ कैसन मारेन मैं को नहीं जानन, कारण मैं नहीं लिखो ना। मैं और दिल में যেটা सोच आवे, दिल में যেটা जायज करले যেটা जागृति है, वही चीज के मैं एक्सपोज करो ना, वही के मैं एक्सटेंशन करो ना, वही के एक्सप्रेस करो। मोर दिल में जायज लगिन का है, ओके एक्सप्रेस करो। मैं रेडीमेड कहानी बना के नहीं जानो। I am not a writer, I am not a story maker. सेले प्यारे भाई बहन मान, आज के दिन के दिकुन मुझे चिंता लगा थे। आज के समाज के दिकुन हमने के बहुत थर थारी कपा थी। आसाम के आदिवासी मन के अवस्था इतना ब्याह होते जाते day by day. इके जे के बचाई, के जियाई, के सुरक्षित करी, सेटा लाई हमने के बहुत चिंता हुआ थे। ইকোটো অলপ কমাই দিব। इस समय में हमें देखा थे असम के कैसन माने पॉलिटिकल सिनारी बना थे। राजनीतिक भावे, आइन कानून के बारे में हमने के आदिवासी तथा उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, गोड़, सावरा, पोरजा, भूमिज, बड़ाक कोनो अवस्था नाखे कहले गलती नहीं खे। असम में सिर्फ हमने के वोट देखले फिर जिंदा रखा था। आज मानले माना, नहीं मानले नहीं माना, हेटे खटा। सिर्फ यह उरांग, मुंडा, गोड़, खड़िया, सावरा मान के सिर्फ असम में वोट देखले जिंदा रखा थे। उकर लगिन राउर मन के रेशन देवा थे, बिल्कुल बोला थे। आज मानले मानबा, नहीं मानले नहीं मानबा। ढेर आदमी मान হয়তো এখন যেমান বিজেপি में हनुमान খারাপ পাবাই, খারাপ পালে से नहीं हुई। प्यारे भाई और बहन मान, मोय भी बीजेपी कर लगिन एक समय में 2016 में बीजेपी सरकार बना के हमें सपोर्ट कर रहे। उकर लगिन हो दो हम आदिवासी छात्र होता एक नंबर स्टेज में खड़ा हो रहा है। आज एक एक मान बीजेपी की करा था, से समय हमने खड़ा हो रहे। आज যদি बीजेपी सरकार के बनाए में हमार अधिकार रहे, बीजेपी सरकार के बनाए रही, तो आज যদি जायज कर काम नहीं करे হলে बीजेपी सरकार के गाड़िया कर उतने अधिकार आए हमार, होने न হয়, उतने अधिकार आए। যেহেতু হে आदिवासी मन बीजेपी के वोट देकर बनाए रहे, तो इस समय में बीजेपी सरकार आदिवासी के भुलाले से नहीं हो बाबा। आदिवासी के खून में है जे बोला का डायरेक्ट बोलबा, पीछे बाटे से बोला आदमी नहीं लगे हमने। रौर व्यापाले पा सर्बानंद सोनोवाल सर, रौर के बारे बार हमने बोली। रौर तो आदिवासी भाषा भी पूछिस, आदिवासी के अवस्था क्यों भी जानिस, हमने के कितना माटिया है, बाड़िया है, नाइखे सब जानिस। उकार पीछे भी हमने कितना कागज दी हिसाब ना खे। उकार पीछे যদি আমার दुख के बुझ नहीं पाবে হলে আমি का करबे বল? যদি हमने कितना भी पावाला आसाम के उरांग, मुंडा, संताल, खड़िया, गोड़, सारा भूमिज, पड़ाय किसान मान के, प्रजा मान के হলে आसाम से निकलाई देवा, ना হলে आसाम में একটা कोना के दिखाई देवा, हम उ जगह में रहबोई। लेकिन हमने के का লাই कुकुर बिलाई রকম রাখবা, ওটা আমি মানে নাই পারিল, কারণ भारत के संविधान के मते আমিও ভারতীয় লাগি। লাগি কি নাই बोला? লাগি কি নাই? भारत के संविधान का हमार लगे नहीं लगे नौका। जयपाल सिंह मुंडा যদি भारत के संविधान बनाक में একটা सदस्य रहे, तो जयपाल सिंह मुंडा के वंश हमनी लगी। लगी नहीं बोला? लगी नहीं? महात्मा गांधी के वंश लगी। लगी कि नहीं? डॉक्टर आम्बेडकर के वंश लगी। যেহেতু we are ভারতীয়, we are Austric গোষ্ঠী के आदमी लगे, द्राविडियन गोष्ठी के आदमी लगी। लगी नहीं बोला? ऑस्ट्रिक गोष्ठी, द्राविडियन गोष्ठी, उकर पीछे हमने गोड़, खाड़िया, परजाक, भूमिज बड़ाय सेलाय भारत के संविधान आरजीआई कहेला "We are indigenous people of India"। মই নাই কাহাতো, আমি কোৱা নাই, ভাৰতৰ সংবিধান কয়, ভাৰতৰ আৰজিআই কয়, ৰেজিষ্টাৰ জেনেৰেল অফ ইণ্ডিয়া। সেইটোৰ মতে, ভাৰতৰ সংবিধানৰ মতে অসমত থকা ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাৰিয়া, গড়, ভূমিজ, বাৰাইক বিলাকক এছটি অতি সোনকালে দিব লাগে চৰকাৰ, নহলে আমি কম্প্ৰমাইজ নকৰো। আপোনালোকে বেয়া পালে পাক, ভাল পালে পাক। কাৰণ আজি বিজেপি চৰকাৰ আপোনালোকৰ 4 বছৰ 8 মাহ পাৰ হৈ গ'ল। এছটি দিবৰ কাৰণে আপোনালোকক কি ভয় লাগিছে ৰে? আপোনালোকে যদি ইমান ডাঙৰ ডাঙৰ কাম কৰিম বুলি ভাবিছে, Make in India, Model India, क्या क्या इंडिया बनाबाय पाथा नाखे, लेकिन आदिवासी के যদি এসটি দেখ नहीं পারবা, এগুলা বাতকে মানবই? বিশ্বাস করবই? বিশ্বাস করবই? আমি এসটি হে খুঁজছি, আসাম কে খুঁজছে নাকি বলো তো? আসাম কে খুঁজছি, বাগান কে খুঁজছি না মাটি খুঁজছি? लेकिन जोन आदमी मन आसाम के खोजा था 50-50, ओमन के संगे हले बातिया तू मन कले देते। आज हमने हमार जन्म अधिकार जोनटा নাকি identity ST status schedule tribe, ওটাকে কালে দেখ নাই পারাতে। যদি অতনা পাওয়ারফুল সরকার লাগে হলে এসটি স্ট্যাটাস খোঁজাতে কেকरो ভরাল के धान पैसा हमें नहीं खोजाती। हमके पैसा टका दरकार नहीं खे। हमें हजार बार मेमोरेंडम दे, वहाँ मोबाइल नहीं खोजी, लेकिन का करा थे सरकार? बागान के आदमी मन के मोबाइल दे है। मैं नहीं जानू के के दे, तू तो जाना के दे मोबाइल, के मोबाइल दे बागान में सरदार के। का लगे? ताकि सरदार मान बागान के आदमी मन के फुसलाई फुसलाई कौन बीजेपी के भोट देख लगे, बिल्कुल फुसलाई के मोबाइल के देहन। लेकिन हमार जात में ढेर कोई बढ़िया काम करा था, वो है मोबाइल के देख कौन हमार आदमी मन के बढ़िया रास्ता बुझा था। यूट्यूब चैनल के देख देख कौन हमार आदिवासी का दशा व्यवस्था के करा था, से कर ला यो मोबाइल के बढ़िया में यूज करा था, से कर लगे जोरदार तालियां। এখান পারলে সে আউরে মোবাইল খোঁজা সব কই খোঁজবই কি নাই বলা? মহিলা মানুষ সব কই মোবাইল খোঁজা। আর বলবা সরকার আপনার লগত আমি ডাইরেক্ট কথা পাতিম। যেহেতু হেমন্ত বিশ্ব শর্মার নাম্বার দেহে দেহেনো নাই, দেহেনো নাই, ডাইরেক্ট কথা পাতিম স্যার, যেহেতু আমার দুঃখ বেদনা বহুত আছে, আমার মাটিও নাই, দরমহাও বাঢ়া নাই, পয়সাও নাই, সেইটোৰ কাৰণে চৰকাৰ আমাক চাব লাগিব, নহলে আমাৰ আদিবাসী মৰিব লাগিলে কিন্তু অসম নাবাচে, একেবাৰে খাটাং। আসাম নাই বাজে। আজ যদি আসাম বাঁচাক লাগে, নাগা সে আদিবাসী মানে আগে লড়াই লাগেন, লাগেন না নাই বলা তো? লাগেন না নাই? आज हजार हजार आदिवासी मरा था बॉर्डर एरिया में, का लगे? একমাত্র আসামকে বাঁচায়। উকার সময় में যদি আদিবাসী के ফান্ডামেন্টাল রাইট বলা বস্তুকে যদি বঞ্চিত করে, ও সরকারকে আমি সরকার নাই কাবো। উঠে পারলে সে এই इलेक्शन में, कमिंग 21 इलेक्शन में बाय बाय करेक लाई এখানে সে লাগে লাগি লাগে কি নাই বলা? লাগবে কি নাই? বিজেপি আমার দুশ্মন নাই লাগে, কংগ্রেস আমার দুশ্মন নাই লাগে, বাট বিজেপি অলরেডি পাওয়ার में রাইট কোন যদি এসটি দেখ নাই পারি হলে তোর কাম নাকে বিলকুল আমি বলবো না নাই বলা? বলবো না নাই? से बीजेपी हमार बाप लगे, हमने के चलात है, से कर लाई बीजेपी के एसटी खोजा थी। बीजेपी के नहीं कुछ का बेले के खोजे ना बोले की बोला तो बेले के खोजे যাব। बीजेपी के हाथ में खान पावर है, मोदी के हाथ में पावर है, सोनोवाल के हाथ में पावर है, हेमंत বিশ্ব शर्मा के हाथ में पावर है, से कर लाई উখে জিন বলবো, বলবো কি নাই? পল্লব লোচন দাস আমার দাদা লাগে, হেমন্ত আমার দাদা লাগে, আৰু সর্বানন্দ সোনোয়াল আমার দাদা লাগে। ও দাদা মানকে নাই খোঁজব তো দুশ্মন কে খোঁজে যাব বলা? কে খোঁজে যাব? কে কিন যাব? মই বাপ কারে খোঁজা তাখানে বলো, কে খোঁজে যাব বলা? এসটি কে ঠিন? ম্যানেজার ঠিন? ম্যানেজার ঠিন এসটিও নাই পায়, পায় বাগানকার হাজরাও নাই বাড়ি। আজ এসটি যদি পাওয়াই হলে সর্বানন্দ সোনোয়াল और ग्रुप ऑफ मिनिस्टर के चेयरमैन हेमंत बिस्वा शर्मा, जे तो लास्ट महीना में 9 तारीख के बैठक में बोल रहे हैं जे आदिवासी मन के एसटी कराई देबुई। हिया के फंडामेंटल राइट के हिसाब में 6 schedule, 8 schedule, 5th schedule के धारा में हमनी के पावर पावाई कहाँ दिला? বেলেগ বেলেগ জনগোষ্ঠী মানকে অটোনমাস কাউন্সিল দিলাক, আমি কোনোদিন বিয়া নাই পাতি আর নাই পাবো। आज সেরকম हमनी तो कोनो नहीं पाई। और इस समय में हमने बोलबन कि हमारे लिए ढेर काम करा थे। आज कल हमने के काराम कर छुट्टी दे है, उटा বা ছুটিটা লাস্টিং হইন নাই কোনো গ্যারান্টি নাখে, লাস্টিং হইন কোনো গ্যারান্টি নাখে। কারণ ইসান चीज मान हमने के विश्वास दिलक नहीं पाए से कारण हमने काहे लगा बाধ্য, যেহেতু নিজে গাই রহে এসটি দেওয়াই দেব। আর আজ যদি ওহে আদমি কাহে মই এসটি দেখ নাই পারবো হলে তার মানে का दाल में कुछ कला है, ওটাই বুঝে লাগা হওয়া আছে। সেলাই আজ। बीजेपी सरकार যদি हमार आदिवासी के इतना ही ভাল पायल और आदिवासी के भोट যদি बीजेपी सरकार के लागी होले, एहे 2020 में आदिवासी के एसटी दियो, नाले भोट नहीं, ओके हमें ठेपो देबो। का काल होय ना নাই? होय ना নাই? আরে ভাই, আমার তো কোনো পলিটিক্যাল পার্টি না খায়, কোনো না খে, আমার আকালো না খে, ভরালো না খে, আমার এক বিতা মাটিও না খে। এই समय में सरकार के ना लड़ाई करबो तो के खाटिन যাব বলা? কে কাঠিন যাব? মাটিকের মেয়াদি পাট্টা দেখ লাগলে, বিজেপি সরকারে দেখ লাগে হলে মেয়াদি পাট্টা পাবো। ওটা বেলে কাহা মন্দির में গেলে নাই পাবো, কাহা গির্জা में গেলে নাই পাবো। चले प्यारे भाई बहन মান, बीजेपी सरकार যেহেতু রুলিং গভর্নমেন্ট में है, এবার দেখা भारत स्वाधीन हो 71 बछर होला, एकोटा आइन कानून हमारे लिए बना है? बना है? साल में একটা আইন বানালে সেখান 73 আইন আমার লাগিন হতা। लेकिन আজ দেখা বড় ভাই মান লাগিন তিনটা চুক্তি হলাক। আসুকের সঙ্গে একটা চুক্তি হয়, নাগামান সঙ্গে কেতনাটা চুক্তি হতে আমি নাই জানেন। সেরকম সব से যদি চুক্তি কারেক্ট পারেন, তো আমার আদিবাসী से চুক্তি কারেক্ট লাগে কি নাই বলা? লাগে কি নাই বলা? आज तो हमार जात के नाम के उल्टा पुल्टा का का कर को शेष कर देते हैं। लेकिन आज हमें स्पष्ट बोला थी, हमें मुंडा लगी, उरांग लगी, खड़िया लगी, गौड़ लगी, सावरा लगी, पारजा लगी, भूमिज लगी, उड़िया लगी, लगी ना नहीं? लगी कि नहीं? वो नाम से हमें जियक चाहे ना कोनो बेलेग नाम से जियक चाहे? बतावा, कौन नाम से जियक चाहे ना? हाँ, का आदिवासी तो आज से इंडियन हिसाब में हमें आदिवासी लगे। आदिवासी माने ट्राइबल, ट्राइबल माने आदिवासी, आदिवासी माने इंडिजिनियस पीपल ऑफ इंडिया। सेलाई प्यारे भाई बहन मान, हमें कोनो भारत के संविधान के बाहर से राइट नहीं खोजा थी। विद इन भारत के संविधान में राइट कौन सरकार के दाबी करा थी, অতি সোনকালে আমাক আদিবাসী ট্রাইবেল দিব লাগে। ট্রাইবেল সেইটোৰ কাৰণে দিব লাগে, যিহেতু আমাৰ মাটি সুৰক্ষিত নাই, আমাৰ চাকৰি সুৰক্ষিত নাই, আমাৰ ভাষা সুৰক্ষিত নাই, আমাৰ জাতি সুৰক্ষিত নাই, মই নিজে প্ৰটেকশ্যনত নাই। সেইটোৰ কাৰণে আমাক ট্ৰাইবেল লাগে, সেইটোৰ কাৰণে আমাক এছ টি লাগে। এনে এছ টিটো গলত মালা নিচিনা পিন্ধিবৰ কাৰণে এছ টি খোজা নাই, হয় না নহয়? হয় নে নহয়? এছ টি আমাৰ জন্ম অধিকাৰ হয়, এইটো বেলেগৰ অধিকাৰ নহয়, নিজৰ অধিকাৰহে খুজিছো। সেইটোৰ কাৰণে চৰকাৰ, আপুনি ভাল পালেও বেয়া পালে আমি কম, হাজাৰ বাৰ কি লাখ লাখ বাৰ আমি কম। কাহবে কি নাই বলা? বলবে কি নাই বলা? সেলাই আজ যদি आदिवासी के डेवलप करे इच्छा करे, हमने हमार जात मन के उन्नति करे खोजा थी बोला, रौर मन हमार जात के उन्नति करे इच्छा है ना नहीं बोला? आय ना नहीं? शहरलाई चैलेंज करे, विजन 2030 तक हमार आदिवासी मन के घर घर में स्कूटी होएक लगी, बाइक होएक लगी, गाड़ी होएक लगी, पक्का घर होएक लगी और घर घर में सब कोई मैट्रिक पास होकर खत्म होएक लगी। उटा हमें चैलेंज करा थी बोला, इकर में आग्रह है कि नहीं? इकर में मानती है कि नहीं? आज रहमान যদি पैदल काम करके जावाला बागान में पैदल, हमें चैलेंज करा थे, बागान में काम करे जब হলো हमार महिला मन स्कूटी चलाय कुन जाय कुनार बागान में काम करे लगी। उटा हमें चैलेंज करा थी। चले प्यारे भाई बहन मन, स्कूटी में चलाय कुन जब बागान में काम करे लगी, छोकरा मन बाइक चलाय कुन जाय लगी और बागान में काम करे लगी। उटा हमार फंडामेंटल राइट लगे, उटा हमार डेवलपमेंट के একটা सीन लगे, तुखे हमें लागू करे खोजा थी। राउर मानिकर में सहमत है कि नहीं? है कि नहीं? না এরকম কুকুর বিলাই এরকম জীব বলা কোনটা? যদি কুকুর বিলাই এরকম জিয়ে খোঁজা, তাহলে মই হালা না করবো, সিধা ঘর যাব। হই বলা, কেকার ইচ্ছা নাকে महाजन होय लाई? केकार इच्छा नाके महाजन होय लाई? हाथ उठाओ तो। उकर महाजन होय की इच्छा ही नाके। केकार धानी आदमी होय की इच्छा है? हाथ उठाओ। छोकरी मन नहीं उठा पाए, सोचा था कि हाँ बस शादी हो गड़बड़ नहीं का सोचा था। जोरदार तालियां, सब कुछ धान खोजा थी। आज मैं जाने चाहबा तो 2020 भीतर में आदिवासी के एसटी देख के लगी बिल्कुल आंदोलन करे के कर इच्छा है? हाथ उठावा, जोरदार तालियां। 2020 भीतर में बागान के हाजिरा 350 होय के लगी, ना हले दिगदार है? हाथ उठावा, कितना जन करबा? धन्यवाद, जोरदार तालियां। बागान के हाजिरा हमार प्राप्य लगे, केकरो नाना के पैसा नहीं खोजी खोजी खोजा थे। मोर नाना नानी ही काम कर रहा है, मोर नाना नानी भांगा है, ओ बागान के हाजिरा पाइक हमार अधिकार है ना नहीं? पाइक लगी कि नहीं? সেকার যদি সরকার এবার আমার হাজিরা নাই বাড়ায়, লেবার মিনিস্টার কে এখান যায় কোন ওকে ঘেরাও করবো। এবার लेबर मिनिस्टर हमार संजय किशन যদি আমার বাগান के हाजिरा बढ़ाए नहीं पारी, उको घरे शांति में सुतेक नहीं देबो। हुई नहीं बोला? चले कि नहीं? और मन आंदोलन करबा नहीं? घर में बैठ रहने से कोनो नहीं। प्यारे भाई बहन मान, ढेर कोई आबाय, ढेर कोई पॉलिटिकल के एजेंट मन आबाय, फुसला बाय तो उनके चाउर देवा थे, पैसा देवा थे, टाका देवा थे, ठीक है। काय लाख टका देलक हमनी के? बोला, काय लाख दे है? कितना दे है? 500 टका, 1000, 2000, 3000, 7000 दे है नी? हमें खोज रहे 7000 टका, खोज रहे। हम नहीं खोज रहे, माटी खोज रहे। माटी के पट्टा दे, माटी दे और एसटी दे कोई कह रहे। हमने हमें पैसा नहीं खोज रहे। हमारा आदिवासी मन जिंदगी में मैं कहा भीख मांगे नहीं दिखा। तो नहीं दिखा कहा आदिवासी के भीख मांगे? टाउन में भीख मांगे हमारा आदिवासी जात के दिखा? मैं नहीं दिखो। लेकिन आज है सरकार मन आदिवासी के भीख मांगा बनाए थे। तू कर दाई मन लगाए ना नहीं? बोला, उमन लगाए ना नहीं? बागान के हमनी भांगली, माटी के हमनी भांगली, तो ये माटी के पट्टा पाए के हमार अधिकार है ना नहीं? बोला, है ना नहीं? अधिकार आहे तो सरकार संगे लड़ाई करे लगी। इसने घरे पाटले हमें नहीं पाबो। সেলে আজ ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক কেউ नहीं बनाए। तो हमार बिरसा मुंडा जेटा नाকি ब्रिटिश के संगे लड़ाई कर कोने ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक कर आइन कानून बनाए कुन गलाई भारत में। लेकिन वही अधिकार के आज हमें आसाम में नहीं पाती। ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक जोनटा नाকি सिक्स शेड्यूल के अधिकार लगे, उटा हमें नहीं पाती। आज ओहे सिक्स शेड्यूल के अधिकार के दूसरा मन सिक्स शेड्यूल में ढुकाई कोन हमार माटियों के नाम जारी करे, मेयादी करे के बंद करा था। एखान भी देखबा, बीटीसी में आज ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक के नाम में, सिक्स शेड्यूल के नाम में वहाँ मियादी माटी करे बंद कर रहे हैं। कार्बी आलং में अलाउ না খে, ডিমা হাসাও में अलाउ না খে, যেহেতু वहाँ सिक्स शेड्यूल एरिया लगे। কাল যদি এहो টাকা ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक में ढुकाई दे पाइन, हमारा आदिवासी कर 12 से 13 बाजी। एखान बोला, 12 बाजे देबो নাকি? 12 बाजे देबो নাকি? हमार आँख के आगू कर माटी के केखो लेक देबो নাকি? बोला। जे हार मन आदिवासी जिंदगी सोचाला, आदिवासी मन जाल जंगल जमीन से जुड़ल जाते लगे। आदिवासी যদি राउर मन के माटी रखे, माटी के बचाई नहीं पड़ल होले, राउर मन आदिवासी बन के नहीं पड़ल। राउर मन होते कोनो कोनो उल्टा पुल्टा जाइत होय पड़ल। आदिवासी मान के नाम में माटी रहबे घरेल, गाछ गुछनी रहबे घरेल, पानी पूजा इगला हमने सोमा प्रार्थना करेला। आदिवासी माने जाल जंगल जमीन से जुड़ल जाइत मन लगे आदिवासी। तो राउर मान बोला, राउर माने माटी से जुड़ल जाइत लगा कि नहीं लगी? कि नहीं? এই माटी के अंश हमनी पाइक लगी कि नहीं? सेला प्यारे भाई भाई मान, हमार जाइत मान भीख मंगवा नहीं लगन। हमार जाइत मान लगे खेती कर कुन खावे जाइत लगाए। हमार जाइत मान लगे गाछ गोछनी के सेवा पूजा कर को रखाया। हमार जाइत मान लगाए सिकर ले करम परा पुसु परा बिगला के मानिला। मानिल के नहीं? हमार आगे कर पूर्व पूर्व में हमें गाछ काट नहीं कटत रही। सुकना गाछ के काटे के हमार उल्टा परमिशन रहे। आगे सुकना गाछ के काट कोन खुड़ी खात रहे, किबा किबी करत रहे। लेकिन आज के जुग बदल गले यार। एखन का करे ना, दूसरा मान जंगल भांग भांग कोन ले लेना और बदनाम हमनी के करे ना। फॉरेस्ट एक्ट 2009 के अधिकार में हमनी के बोल रहे যে আদিবাসী বিলাক ফরেস্টতো থাকবে পারে, যেহেতু আদিবাসী বিলাকে হয় ট্রাইবেল মানুহ আর এই হিসাবত আদিবাসী বিলাকে ফরেস্টক রক্ষণা বক্ষণা দিয়ার হিসাবত আদিবাসী বিলাকে ফরেস্টত থাকব পারে। ওটা একটা আইন পার হয়ে সুপ্রিম কোর্ট में। लेकिन এইগিলা আইন কানুন গিলাকে হাইজ্যাক করে দে থায়, সাইড করে দে থায় আর বলে খোঁজে না, আদিবাসী বিলাকৰ যদি এতিয়া ম্যাদী পাট্টা দিব লাগে, তেতিয়াহ'লে কমসে কম 70 साल के बोले प्रमाण दिखाए लगी। तो सोचा कितना हमने के हाईजैक करा था। और दूसरा मन के होले 5 बछर, 2 बछर, 7 बछर होले उमर के मियादी के पट्टा देवाते से चाहे। आसाम सरकार तथा बीजेपी सरकार के हमें ধিক্কার দেখো যাতে আদিবাসী যদি আপনি চিনি পোৱা নাই, তেতিয়াহ'লে এদিন আপোনাৰো বিপদ হ'ব, চাই ল'ব। আদিবাসী চিধা চাধা মানুহ হয়, যি জবন দিয়ে এইটো একদম পাক্কা জবনটো পুৰা কৰে। কিন্তু আপোনালোকে জবন দি পেলাই আপোনালোকে পুৰা কৰিব পৰা নাই। এই সমাজ চাব, ভগৱান চাই আছে। আজ দেখবা आदिवासी मान के भगवान देखाते। काल बीजेपी सरकार যদি আদিবাসী কে বাদ কে রাখে নাই পারি হলে, बीजेपी सरकार ধ্বংস, একেবারে খাটাং, ওটা একেবারে খাটাং। যেহেতু भगवान हमने के साथ में है, हमने के देखाते। हम এখান के কাটিন যাব? कांग्रेस কেও বললি, এখান হাজার বার बीजेपी के बोला थी, ए हमने के सहायता कर। एमएलए एमपी टिन जा थी, पल्लव टिन हला करा थी, संजय किशन टिन हला करा थी, सबका टिन हला करा थी। तुकार পিছে যদি আমার জাত के काम নাই হলে कहाँ যাব? একেটাই লাস্ট বাঁচা তো भगवान। সেকালে प्यारे भगवान मा आदमी मन ईशान प्रार्थना पूजा पाठ करा, ताकि ये एमएलए एमपी मन जे মানুষের उल्टा पुल्टा करा था, मन सीधा हो जा, হয় না নয়? সেলাই मैं বেশি নাই বলে খোঁজা তো। আজ এই समय में একটা बात स्पष्ट करे खोजा तो, आज पल्लव लोचन दास हमारे एमपी लगे, उकार आगे लेबर मिनिस्टर रहे रामेश्वर तेली, कैबिनेट सेंट्रल मिनिस्टर लगे, कैबिनेट सेंट्रल का। संजय किसान हमने के स्टेट लेवल के रू लेबर मिनिस्टर लगे, लेबर में लेबर एंड एम्प्लॉयमेंट के। सेरकम हमने के कामाख्या प्रसाद तासा एमपी लगे राज्यसभा के। लेकिन आज मुख्य बोला, हमार जाइत लाई कोनो आलोचना कई रहे ना, हमार जाइत लागिन कोनो একটা দাবি कई रहे ना। बोरो जनगोष्ठी लागिन যদি বিশ্বজিৎ দৈমারি নমিনি এমপি যদি हल्ला करे पारेल, हमार तो इतना जाना है, पल्लव, कामाख्या, रामेश्वर तिली है। मुखे बताओ तो एको दिन हमार जैतले हल्ला कर है की कह है की? ठीक है, हमने उरांग मुंडा लगी बेया पाइल पल्लव लोचन दास सामने के, ठीक है, लेकिन उड़िया लाई कोनो कह रहे देखा ना हो নিজেকে যদি উড়িয়া सोचेल होले, उड़िया लाई कोनो कह है তো কা বলবো বলা, কা বলবো? সির্ফ ভোট খোঁজে করলে আমি দেব নাকি? সেলে আমি বলাতে স্পষ্ট, নিজের দাদা হয়ে পারেন, নিজের বাপ হয়ে পারেন, মামা হয়ে পারেন, যদি জাত के संगे गद्दारी करी, वो हमार दादा भाई হয়ে নাই পারেন। কাকা কাকা, আজ আসাম এটা বুৰঞ্জী আহে, দেহতকৈ মোমাই ডাঙৰ হ'ব নোৱাৰে। আহে নো নাই? আহে নো নাই? সেরকম हमारे दादा মানে এমপি বাইন কোন যদি রাই কোন আমার যেতলাই কাম নাই হই, তো দাদাকে দাদা বলে মানবো? মানবো? आज पल्लव लोचन दास मोर कोनो दुश्मन नहीं लगे, मोर दादा लगे। ओके जीते के हमें भी जाए रहे, लेकिन जीतार पीछे যদি जाइत कर काम नहीं करे, সেখান তো উপায় নাকে। का कहाल, का कहाल, उपाय नहीं के होने न হয়। से पल्लव दाके के हाथी, दादा, एखनो टाइम है, जाइत कर काम कर के कार। आज उड़िया भाषा 8 शेड्यूल में रिकॉग्नाइज है। कम से कम उड़िया भाषा के तो इलेक्टिव सब्जेक्ट के ठीक कर, कम से कम वो इलेक्टिव सब्जेक्ट में उड़िया भाषा जो तो 8 शेड्यूल में रिकॉग्नाइज है, कम से कम ओके तो इम्प्लीमेंटेशन करना बाबा। ठीक है, हमने के बिया पाइस पा, नो प्रॉब्लम। कम से कम सावताल भाषा, उड़िया भाषा जेतु 8 शेड्यूल में रिकॉग्नाइज है, ओके काले लागू करके नहीं पड़ा। राउरमान एमपी लगा आइन कानून बनाए पड़ाला, कम से कम आइन कानून के कालाई अमेंडमेंट नहीं करा था पार्लियामेंट में कालाई। और हिया कोन उल्टा पुल्टा तो नहीं बोलबा। हिया बोले ना कि एसटी देख नहीं पाराय, बागान के हाजरा बढ़ाए कर कोनो जगह ना खे, और उल्टा तो नहीं कहले हुई की। आज हमार जातमन कैसन जियात है, कैसन खात है, हमार जातमन जानेन, बागान के आदमी जानेन कैसन जियात है। राउर मन के যদি हमें 167 रुपीस देबो, जिए पारबाई हुमन? आज हमें हाजरा कितना पाइल? कितना पाइल? 8 কোটি 60 টাকা হয় না নয়? 8 কোটি 60 টাকা পাইল। ও 8 কোটি 60 টাকা দিল মানে জিয়ে পারবাই? 8 কোটি 60 টাকা में जे 8 कोटी 60 টাকা में जे उमन कर गाड़ी के चकाও किने नहीं पारे, गाड़ी के चका तो छोड़, खाली पाम देखे पारे। तो सोचा ओए 8 कोटी 60 টাকা पैसा से जे हमार आयु बाबा मान जिंदगी बीता था, हमार पियल क्या हुआ था यार, ओए 8 कोटी 60 টাকা पैसा से हमार बेटा बेटी, माय बाप मान, हमार भाई दादा मान के आज स्कूल पढ़वाई, কিন্তু এখনো असमिया मीडियम के जिंदा लाइक से लगेन ও आयु बाबा के लगेन एक जोरदार तालियां बाने না। কারণ 8 কোটি 60 টাকা में একটা পরিয়াল के लगे क्यों नहीं पाए, लेकिन हमार जात मन कोनो दिन हताश नहीं हुआ था। हमार जात मानी 8 कोटी 60 টাকা पैसा के दिल से ग्रहण कर कौन बढ़िया से खा था, जिया था, लेकिन दूसरा मन के दिले पर जिए पर फांसी लाई कौन डिग्री में जला ही कौन मरबे नुमान, कारण पेपर पत्र में हमें देखी। लेकिन हमार महिला मन के देखा, कितना तागड़ा से बागान में काम करा था, ওই 8 কোটি 60 টাকা पैसा से निजर छुआ पुता के पाला था। आज बे ओए 8 कोटी 60 টাকা पैसा में कितना बढ़िया बढ़िया कपड़ा पहन कुना है। उमन के लगे एक जोरदार तालियां बानेला। और एहे एहे आदिवासी उरांग मुंडा खड़ी सौड़ा, एहे मन जितना मन के हिया है, एहे मन के যদি काल बागान के हाजिरा 350 টাকা দেখ না, মাত্র 350 খোঁজাতি, কোনো লাখ টাকা নাই খোঁজাতি। দোসরা মান তো করোড় করোড় টাকা দেওয়াছেন দোসরা মানকে, আমি তো মাত্র 350। উকে যদি দেখ নাই পারবাই, বলি सरकार के कैसा तोने मानबा मैं नहीं जानो ना। आज हमने सिर्फ लीडर लगी सेकर लाई जाना खोजा थे। आज राउर मन নিজে सोचा कि 8 कोटी 60 টাকা पैसा से जे हमार पुरियल बाई चाहे से कर ले, भगवान के धन्यवाद देख लगी, दूसरा ले खत्म हो जाता है। आज ओहे पैसा से जे इतना कोई के पढ़वा था, असमिया मीडियम हो, इंग्लिश मीडियम हो, हिंदी मीडियम हो, जौन में बोलो हुआ पढ़ा था। आज हमार छोकरा छोकरी मन जितना इच्छा कर ले, वह किसी मन सेटिस्फाई है। से ले हमार छोकरा छोकरी मन जे इतना कष्ट से स्कूल पढ़ा था, जेटा लगे नहीं पाता है, आज दूसरा कर बेटा बेटी मन बाइक में कॉलेज करे जाए ना, चार चक्का गाड़ी में कॉलेज करे जाए ना, गुवाहाटी में पढ़े जाए, हमार छोकरा छोकरी मान ए लोकल स्कूल में पायर कुंज डिवीजन देवा था, फर्स्ट डिवीजन, सेकंड डिवीजन, आनकी स्टार मार्क मान लगा था इसमें सब्जेक्ट लाइन। ऊ छोकरा छोकरी लगने एक जोरदार तालियां बाने। इतना कष्ट करा था। पहले भाई भाई मान देखा, हमार छोकरा छोकरी मान कोनो गलती नहीं करा था रे। हमार छोकरा छोकरी मान के যদি सरकार যদি चांस देवे रे, हमार छोकरा छोकरी मान आसाम के दिखाई देवाए। हमार छोकरा छोकरी मान बहुत ब्रेनी है, इमान डॉक्टर इंजीनियर आराम से पढ़े पारेन, मात्र हमार छोकरा छोकरी की चांस देख लगे। ओहे के दाबी करा थी सरकार के, का उटा हमार गलती हुआ थे? उटा का गलती हुआ थे? ओहे के लेकिन उल्टा बोले खोजे ना दूसरा मान। प्रदीप না কাহে পেলাই গোটাই অসমত উল্টা পুল্টা ভাষণ মাৰে, জাতিটোক টুকৰা টুকৰা কৰিছে। মইতো টুকৰা টুকৰি কৰিছে, তহঁতেনো কি কৰিছা ভাই, দেখাও না এটা মান। প্ৰদীপ নাথ ঠিক আছে, টুকৰা টুকৰি কৰিছে, তহঁতে ইমান দিন ধৰি পাৱাৰত থাকি পেলাই কি কৰিলি দেখাওচোন বাবা। देखो, আজি ভাৰত স্বাধীন হোৱা 74 ইয়াৰ্ছ হৈ গ'ল। কিবা কৰিছা নেকি? ইমান দিন এমএলএ হলি, এমপি হলি, কৰিছা নেকি কিবা এটা? এটা আদিবাসী ভৱন বনাই দিয়া নাই, এটা আদিবাসী কমিউনিটি হল বনাই দিয়া নাই। আৰু কি কৰিব খুজি আছে আপোনালোকে? কওক না বাবা। কৰোৰ কৰোৰ টকাটো ক'ত ক'ত দিলে আপোনালোকে? আমাৰ আদিবাসীৰ কাৰণে কিয় দিব নোৱাৰে? এটা डॉक्टर পঢ়িবৰ কাৰণে আপোনালোকে নিদিয়ে। যিটো এক্সটি গার্ডেন, टी गार्डन के नाम में जो कोटा बनेला हुआ, तो दूसरा आदमी मन के ढुकाई ढुकाई के ठीक करें। करें ना? बोला तो करें ना? নাই ও কোটা কিয় বিক্ৰী কৰেন? তো এতনা ইমান বিক্ৰী কৰাৰ পেছন নিজেকে কহা পায় যে করপশন আমি কৰা নাই, দুৰ্নীতি মুক্ত সরকার। মানবা? মানবা? দুৰ্নীতি, কিহৰ দুৰ্নীতি? আপোনালোকে এছটি দিম পেলাই, দিম কৈ পেলাই এছটি দিয়া নাই। তাতকে ঠকাৰ দাস, ঠকৰ দাস কোন হ'ব ৰে? ঠকৰ দাস লাগাই না নাই? आदिवासी गुतिया के नाम में घरे একটাই সারা মুরগি রাল হলো, गुतिया के नाम में माइकुल किया ना, किया ना नहीं? बोला तो देख, तो हमारा आदिवासी मान साहब माना है, मिनिस्टर माना है, बिल्कुल गोड़ में पानी धोआ ना। कितना गाना सना कर कुल कितना मन के स्वागत करें, लेकिन ई मॉडल के बुझ नहीं पानी। एमएलए एमपी যেখান বানতে সা, তো এরকম এমএলএ এমপি কে কা করবে? ঝাড়ু মাইকুল খাদাবে কি নাই? বলা, খেদাবে কি নাই? तैयार है কি নাই? সেকার সে যেটা এটা সোনাरी में একটা होमस्टे है ना नहीं? ये सोनारी में जोनों पार्टी से हम आदिवासी के आलोचना चला है। कल तक যদি हमार आदिवासी देख ले, हमें खत्म करा थी वो आदिवासी के যদি রাউর মান ভোট নাই দে ভালো, তুলি के কুদাই কুদাই করে পিট হই না নাই? বলা, হই না নাই? हमार आदिवासी एकदम कारिया ढूटो बेंगड़ाइले जिताबই কাকা। হই না নাই? বলা, হই না নাই? লেডিস হলো হয়, লেডিস বেংড়া বেংড়ি মাইকি হলো হয়, খালি হোৱা যাইকোন এসটি দিবই লাগে কাহলে হলা হয় না নহয়? আৰু কিছুনে শিখাবই হোৱা যাইকোন খালি এসটি খোঁজবে, বেলেগ কোনো নাই খোঁজবে। জানি কি নাই? জানি কি নাই? এরকম এমএলএ কে ভেজাবে। বাগরা পড়াল শিখাল के দরকার না के उल्टा हमनी के पढ़ाई खोजे ना, হয় না নহয়? জিতাই দিলে একদম বোকা বোকা সাটা পিন দিলে ভাই, কালা চশমা লাগাই দে ভাই, একদম আমি একেবারে হে গুয়াহাটির পৰা, গুয়াহাটির পৰা। তোকে গুয়াহাটিকে তোর নানা ভিজরাই হুয়া। हमने যদি ভোট নাই দিতে যাতা হুয়া যাতা। যেখান ভোট के समय एकदम बाबा, काका, बाड़ा, लेकिन যেখান জিতাল পেছে काका बड़ा फाय फाय। देखल কি নাই? মুখে তো ঢের এমএলএ এমপি বিয়া পায়। পল্লব মুখে আন্ঠেকান বিয়া পায়। এ প্রদীপ তো মুন্ডা লাগে রে, উড়িয়া মানুষ কাছে নাই যাবা কাহেলা। এখান উরাং, মুন্ডা, খাড়িয়া, उड़िया में भाग करा था है पॉलिटिशियन मान बिया नहीं बाबा दे। এটা ओपन बोला तो दे हमने, लेकिन उड़िया, उरांग, मुंडा, खाड़िया भाग होए नहीं लगी। हमने एक एक जो गोष्ठी के आदमी लगे, ओस्टिक गोष्ठी या द्राविडियन गोष्ठी के लगे, जे हर कोनो एक कारक हम एके संगे रहबो, रहबो के नाम में भाग करा था कि नहीं? सेলাই सावधान रहा प्यारे भाई बहन मान। जेও हिंदू ख्रिस्टान जो कहा हम एके संगे रहबो। केও पैसा पाती देता है, ठेकान देवा, खाई पीने के अमुक देबो, তোকে टिकट देबो, अमुक देबो, बहुत बोलना है। सावधान, ले ले लेवा हमर कहे लगा ना है, लेकिन जात के बचावा, प्रदीप ना के बचा के दरकार। बिक्री हो गला घाघरा के एजेंट है के कहे के सब बोलना है। प्रदीप नाग एजेंट যদি जात के बचाए खातिर में যদি एजेंट बने के लगी नी, डबल एजेंट बनबो, হয় না? जात के खातिर में, जात के बचाए खातिर में যদি দালাল करे के लगी नी, 101 बार दालाल करबो। एसटी যদি आने के लगी, दालाल करे के लगा होय का कहा? आज गुरु किने जब हले दालाल मन के भेंट करे के लागल, लागल ना बोला? माटी किने जब हले दालाल से बात करे के लागल, लागल कि नहीं? आज যদি एसटी आने के लागले, सीधा सीधा दिवी एसटी देबाय पारले तो ईमान के बे चाखना साल कर पीछे का सोचा। आज तुम्हें स्पष्ट बोला तो 10 साल कर पीछे हमार उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया कर अवस्था बेया हुई। उके के रिक्स लिवी, के ठीक करी? आज हम स्टूडेंट यूनियन लगी, आज हमें रौर मन के बोला थी, लेकिन ठीक करे का हमार सब कोई के रेस्पॉन्सिबिलिटी लगे। ठीक करे का घर घर से सबको लीडर पाने के लगे। एखान बोला, घर घर से ओलाबो कि नहीं? बोला, ओलाबो कि नहीं? सेहला एबार हमें चैलेंज करा थे, जनवरी से एबार हमें गोटा ऐसा मंगरी मैम आंदोलन शुरू करबो। সেকারলাই মহিলা মান দলে দল ওলাই এক লাগে, মহিলা মান ওলাই এক লাগে। যেহেতু মাংরি ম্যান যদি ब्रिटिश मान के भारत से खेदाक पारेल बोले, दुर्नीति जे मान आदिवासी के अगेंस्ट में करा था, ओकर खेदेक लागिन एबार आदिवासी महिला मान के निकलबे हो। होई कि नहीं? बोला, होई कि नहीं? सेकार चारे दो डिस्ट्रिक्ट से सब महिला मन निकल कुन आइक लगी। पार्ले से तो एकदम धोती सोती पिन कुन होलो लाइक लगी, जैसा ब्रिटिश के खेदाई रहा है मांगरी उराम से। प्यारे भाई बहन मान, हमार मांगरी उराम जैसा ब्रिटिश के যদি खेदाक पारेल, तो एखान जे मान हमार आदिवासी के जात के ध्वंस करे लाइक है, उमान के एगेंस्ट में लड़ाई करे का कोनो पाप ना লাগে, কোনো আইন বিরোধী না লাগে, হয় না নয়? আজ আমার বাচ্চা छुआ पुता मान के जो सुरक्षा नहीं है, प्रोटेक्शन नहीं के, तो लड़ाई नहीं कर उनका घरे बैठ रहबो? बोला तो, घरे बैठ रहबो नहीं? जैसा बीजेपी सरकार 7000 টাকা देवाते, 7000 টাকা, लेकिन का करबो मुखे बतावा? बतावा, 7,000 टका लेकिन काय दिन खाबो? मोबाइल लेकिन काय दिन मोबाइल में टेनिंग टेनिंग करबो? रिचार्ज নাই ঢুকালে মোবাইল অটোমেটিক অফ হৈ চাটাই। হই না নাই বলা? হই না নাই? আর ওটা চাইনিজ মোবাইল গিলাকে দেহান হিনে হুনে হাড়ি সাড়ি খাই করে পাটাকলে দুইবার মান শেষ হয় না নহয়? लेकिन একটাই ভাল হয়, বুঢ়া বুঢ়ী কমসে কম সেলফি পারে না। কমসে কম কত শিখলাই নেই, কমসে কম সাইন্টিফিক একটা সুইচ তো চিপে শিখলাই যে এরকম ঠিক না সুইচ বলকে না, এরকম সুইচ কে খোঁজে না। আর এসব মাঝে কি চিপদেন উল্টা পাল্টা फोटोटा उल्टा नाक टेढ़ा हो जाए। जय भी ना हो, लेकिन आज हमारा जीवन शिक्षा पाती और सीखे के लगे वह चीज से हमने के सीख कौन जाए के खातिर में लड़ाई के अगुआ के लगे और हमें लड़ाई भारत के संविधान जो डेमोक्रेसी सिस्टम में हमें कंटिन्यू लड़ाई करबे, जब तक एसटी नहीं पाबे, जब तक माटी के अधिकार नहीं पाबे, जब तक बागान में 350 नहीं पाबे, तब तक हमें नो एसटी नो रेस्ट के आंदोलन शुरू करबे। होई कि नहीं बोला? হয় কি নাই? ঢের আদমি আমার আন্দোলনকে দুর্বল করে লে ঢের এজেন্ট লাগাই দেখায়, এইবিলাক কৰি লাভ নাই, এইবিলাক কৰি একো নাপাব, প্ৰদীপ তই হালা কৰি থাক না, তই একলাই হৈ যাব। নো প্ৰব্লেম ভাই, প্ৰেচিডেণ্ট তো মইহে একলা। অসমৰ চব আদিবাসী কি প্ৰেচিডেণ্ট নেকি? মইহে একলা, হয় নে নহয়? তো মই একলাই হালা কৰিম ভাই, বেলেগ কৰিলে কৰক, নকৰে নাই। মই যেতিয়ালৈকে প্ৰেচিডেণ্ট থাকিম না, মই ভাল পা বেয়া পা, I don't care, জাতিৰ নামত আন্দোলন কৰিম, হাল্লা কৰিম। যেতিয়ালৈকে মই পদত থাকিম, এইটো মই দুই নম্বৰী নকৰোঁ, চিধা কথা। আপোনালোকে প্ৰদীপ নাগক টিকেটৰ লোভ দেখাওক, যি দেখাওক দেখাওক। আমাৰ আদিবাসী কাকবাজ টিকেট লাগে কি লাগে লৈ যা ভাই, খেল না, এমএলএ বানি যা, ভালে হ'ব। হয় না নহয়? কমসে কম একদিন তো চাঁদা দেবে 2 লাখ টাকা হলো, হয় না নহয়? हाँ, ढेर हमने एमएलए भेजाले, एमपी भेजाले। दिल्ली में जखन जाइला आंदोलन करेकलाई, धरना देखलाई, उमान थिन जाइल होले कितना पैसा देम जाना ना? 2000 टका देना भाई चला जाए। यहाँ से जाकर दिल्ली में आंदोलन करे हमारे नहीं, गाड़ी भाड़ा कितना चल, खाए के पिए का है। हमारे एमपी मान हुआ जाए ना और का करे ना, 2000 टका देবার भाई जाए ना। के मन तो कहे नहीं रे, मैं तो आसाम आई गेलो। बाप रे बाप। जैसन कि हमें दिल्ली में आंदोलन करे जाए होले प्रदीप नाग माने निजर घर के है बना के जाए। जैसन हमें दिल्ली में आंदोलन करे जाए होले मन सोचे ना जे प्रदीप नाग बेया काम करा थे। मुखे बोला राइज मा एक एक जन बोला, आज जे बीजेपी सरकार के अगेंस्ट में आंदोलन करा थी, का गलती हुआ थे? गलती हुआ थे बोले कैले से हम आंदोलन नहीं करबे? बोला, गलती हुआ थे? आज हमें कोनो केकरो गाड़ी के नहीं जलाई, आसाम के नहीं जलाई, लेकिन वो है सरकार मन आदिवासी जात के जो बर्बाद करा था, आदिवासी जात के माटी के जो लुटवाई देवा था, आदिवासी भाषा के जो खत्म करवाई देवा था, आदिवासी के प्राइप के जो ध्वंस करा था, उटा का उमन गलती नहीं करा था? गलती करा था कि नहीं? तो उमन के पार्लियामेंट किए देवी? उमन तो पावर में है। उमन के आर्मी, पुलिस, हाकिम साकिम सब उमना বিচার করে, सीबीआई टीबीआई सब उमना। उमन के मते सब होयल। हमनी का करबो? We are common people. का करबो? सिर्फ महात्मा गांधी के जोनटा देखाई गुन चाहे आंदोलन करे पारे डेमोक्रेसी सिस्टम में और वही के करा थी उखे। लेकिन ढेर कोई दबाव करे खोजा था, ए प्रदीप नाग পাগল হয়ে গেছে, কিবা হয়ে গেছে, হুসান বলে খোঁজেন হয়। আদিবাসী দ্বিতীয় এসটি না পাবো, আমি ইয়াত ডাবুল পাগল হম। যি কলে ক, ডাবুল পাগল হম। যোন দিন আদিবাসী অসমত পাগল হৈ যাব না, আপোনালোকে ৰক্ষণা বক্ষণা, তেতিয়া আপোনালোকে অসমক চলাব নোৱাৰিব। এইটো কিন্তু সাৱধান, আজি ভাবি লওক। লাহে লাহে अपर असम से लोअर असम तक सब आदिवासी जाग जात है, what is justice and injustice. সেদিন लेकिन कोनो आसाम सरकार बचाई को नहीं पारे, হয় না? সেদিন मानो बैठक नहीं पर मैं चुपचाप से। आज दिल्ली में जैसा কৃষক মান के आंदोलन चलाते, कायल ओहर कम आसाम में हुई। কারণ जोन दिन हमार आयो बाबान भात खाए नहीं पाए, जोन दिन हमार आदमी मान নিজের এক বিতা মাটি के नहीं पाए, সেদিন लेकिन ইকার से কাই কার ডাবুল পাগলা হবাই। হবাই কি নাই বলা? হবাই কি নাই? जोन दिन मोर बेटा बेटी स्कूल पढ़े के नहीं पारी, स्कूल एडमिशन करे যদি हमार पैसा नहीं रहे हमार हाथ में, पागला होबे कि नहीं बोला? पागला होबे कि नहीं? जोन दिन मोर बेटी के, मोर भाई के, मोर बहन के रास्ता घाट में दूसरा के रेप करबाए बोले, हम पागला होबे ना सेवा करबे? बोला, পাগলা হবে কি নাই? সেদিন আমিও ভুলে যাব what is আইন কানুন। কারণ আমার পরিয়ালকে, আমার घर के आदमी के যদি কেউ इसने অপমান করবায়, আমার বেটি बहन के যদি রেপ করবায়, আমি কে হাত के बैठ ঘরে बैठबই? ঘরে बैठबই? যে ভার बैठिबी से आदमी तो मोरल आदमी लगे और जोन आदमी নিজের जास्टिस लागिन हेला करी, उहे ओरिजिनल आदिवासी है, उहे बिरसा मुंडा के खानदान होय, उहे तिलका माঝी के खानदान होय, उहे शिवो हमने के सिद्धू कानू के हमने के वंश हो पाए। चले प्यारे भाई बहन मान, बहुत लंबा बोल दो तो मैं बेसी बोले नहीं खोजा। तो हम एখাन लास्ट में हेटा, आज যদি जात के बचाए के लगे, जात के उन्नति करे के लगे, पॉलिटिकल पावर हाथ में लेके लगे। पॉलिटिकल पावर যদি हाथ में নাই लेबो तो जात के उन्नति करे नहीं पारबो। सेकर लाई बोरो मान आंदोलन कायर कायर को आज मान उतना मोर लाए, उकार पेछो भी आंदोलन के खत्म नहीं कर लाए। आज जुमान बीएससी, बीटीसी, बीटीआर पालाए। आज जुमान के जाए 8 schedule, 5 schedule, 6 schedule में मन सुरक्षित और हमने हुआ जीरो। सिकर ले प्यारे भाई बहन मान, कम से कम 6 शेड्यूल के तो हमने पाए लगी ना। 6 शेड्यूल के ट्राई करत, जेकर में हमी ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक में ढुके पारबो। ओहेटा लगे एसटी स्टेटस तो लागी कि नहीं? हमने के एसटी बोला लागी कि नहीं? सेला एसटी खोजाती हमने। एसटी से हमने बेलेग वस्तु नहीं खोजाती, लेकिन बीजेपी लेकिन छोटो छोटो किबा किबी वस्तु बिल्कुल ठगे खोजात है, ढेर कोई के हकात है और हकात है। जाबा कोनो बात नहीं कि बातचीत कर कोन आवा, लेकिन जाय कर इशू के दिखु के नहीं करा। सेला बीसी में बोले नहीं खोजा तो बीजेपी सरकार जेहेतु पावर में है, रूलिंग गवर्नमेंट में है, उके हमें हला कर के लगी उके के बेया पाक पाक আমার কাহেক লাগা না উকার যদি কোনো ধান্দাবাজি হলে পাক আমার কোনো কাহেক লাগা না है। लेकिन हमें जस्टिस सिस्टम में, डेमोक्रेसी सिस्टम में बीजेपी के हमार दुख वेदना के জানাবই খারবে, হয় না নহয়? আজ কংগ্রেস সরকারে নাই কি আর কংগ্রেস টিন আমার দুঃখ বেদনা কে জানালে কোনো হয় নাকি? বলা তো কোনো হয়? কোনো নাই হয়। সেলে যেটা রুলিং গভর্নমেন্ট লাগে, উকা ঠিন जाए लगे, बात करे लगे, दाबी की जाना लगे। सेला यार बीजेपी सरकार के काय दी भोट, हमें बिना पैसा में भोट दे रही, একেটাই মাত্র কারণ এসটি দেব বলে সে কারণে ভোট দিয়ে रही। এবার যদি 21 के আগে এসটি নাই দিত, আমি ভোট দেখার পারতে নাই হবে, হয় না? ভোট নাই দেবা বলে মোর দরকারই না খে, কারণ এসটি নাই দেবে হলে অটোমেটিকলি আমি ভোট নাই দেবে, সেটা একদম খাটা কাকা কাকা হাল, হয় না নয়? लेकिन देखबा इलेक्शन के समय में घरे घरे आबाए, 100 টাকা, 500 টাকা, 200 টাকা हेन मुरुक बटा करबाए। हमें देखली बीटीसी इलेक्शन में हर कम होला, एम्बुलेंस में आलाए, पैसा बटा करना है, हमारे आदमी की यूज करना है, हमारो 21 में और हमारा आदमी की यूज करवाए। सावधान रहबा, हमारे कौन दादा के लिए जमाए, कौन भाई के लिए जमाए, के यूज करवाए, गारंटी ना है। सेलाई आलोचना करा गांव गांव, बागान बागान, बस्ती बस्ती में जे हमने सच मुच जात के बचाक लगले का एक्शन प्लान लिखबो, কোন মেকানিজম में आग बाढ़बो, ओके ठीक करा। ओकर ले सिर्फ মই बोलले से नहीं होई, बाहर के बोलले से नहीं होई। रौर मान भी एक एकटा गांव के, एक एकटा घर के मालिक लगा, नेता लगा, रौर मान के भी बुद्धि है, वो बुद्धि से आगे कोन যাবই হলে आसाम में कैले हमने के एसटी दिवी और যদি के नहीं करे पारबोई, जिंदगी में हम एसटी नहीं पाबोई। अब देखा लाई प्यारे भाई बहन माई, गोटा आसाम में हमें हाला करा थी, কেউ শুনক নাই শুনক কাল, लेकिन একদিন হলো আদিম মান सोचमाए যে ওদিন आशा संगठन से যেটা प्रोग्राम हुआ था, सचमुच जात के खातिर में होला। আর এটা একদিন আজকের আন্দোলনটা কাল নাই হলে পরশু দিন हमनी কার ফল পাবো। ও ফলটাকে এই বিশ্বাস হয় না নাই? বিশ্বাস হয় না নাই? देखबा भगवान हमने के देखा थे, हमार जात मनाई जे एक जान के कोनो उठ के नवा था, ऐसे कर लाई सब कोई मिल के नवा मस कर लाई। हमारा आदिवासी जितना संगठन है, सीजफायर ग्रुप हो, सोशल ऑर्गेनाइजेशन जितना है, नुरांग, मुंडा, सांताल, खाड़िया, उड़िया, सावरा, गौड़, भूमिज, सब कोई आवा एक संगे बातचीत करबे हमार जात के खातिर में। कम से कम हम एक संगे रह कोन बेलेग जात से लड़ाई करबो टाके নাই के हाथ हो, हम कम से कम নিজের जात के सुरक्षित देख पारबो और हमार छुआ पुता मन के हमें अगुवाई लेके पारबो। हमार मकसद है हमें डॉक्टर बने के, हमार छुआ पुता के, हमार भाई बहन बन के हमें इंजीनियर बने के मकसद है, एमएलए, एमपी ते बनाबे करबो, साथे साथ हमार माटी एक बीता जितना है उसको भी बचाए रखे पारबो। उ चैलेंज से हमें आग बढ़ाती। सेले प्यारे भाई बहन मान, आशा कर छोकरा मन जितना रात दिन कष्ट करा था, छोकरी मान, आयो बाबा मन जे मन सपोर्ट करा था बिना पैसा में, इतना जोरदार से हमार छोकरा मन लगेन, उ छोकरा मन लगेन एक जोरदार तालिया तो एकदम देखे लगे बिना कांग्रेस के। आज देखा ढेर छोकरा मन आर्मी के मार खाए, पुलिस के मार खाए, का लगिन का पाहेन? कोनो नहीं पाहेन। आज बलदेव तिली जेल में ढुक ना लाग, मैं से तुम दुख नहीं करबे, उटा यूनिवर्सिटी रहे, बढ़िया क्लास पाले तो बलदेव तिली के जेल में ढुका रहे कि नहीं? हमें हताश नहीं और को हताश एक नहीं दीविला। जेल में जे हर चाहे उहे ओरिजिनल लीडर लगे और उटा जेलটা आदिवासी के लगिन একটা यूनिवर्सिटी लगे दे तो हमने के नहीं देखेन ना। उटा यूनिवर्सिटी लगे और उकर कम यूज कर कोन हुआ से ज्ञान निकुल सरकार के पानी खिया देबो। काका होय कि नहीं? सेলাই प्यारे भाई बहन मान, बिरसा मुंडा जेल में जाए को जाइत कर काम कर कोन गेला, একটা डावर एग्जांपल है। मोरो भी पांच छोटा केस होला, पैसा पाती दी दिकुन बेल सेल कर कुन केस खत्म कर ली और कायल जे का लगे कोनो गारंटी ना के, হয় না নহয়? ঢের কই মুখে আনঠেকান কেস দেবে না কালে মই নি জানো না, মুরু কেস দেবে না, ভাল পাই কোন কেস দেবেন না বেয়া পাই কোন মোহনি জানো না। अरे केस देखा दे ना, कोनो बात ना के, कम से कम मैं तो फेमस हुआ था फेसबुक में, तो मुरु को जोर गरिया ना, कम से कम उठके से तो फेमस हुआ तो है ना। जे हर ना जान, कम से कम उठके से चिन्हाते धानिया बात उना लगेन बे, मैं तालियां मारवाई देवा जा। केवर যদি सोचा प्रदीप ना के मार कर मैं प्रेसिडेंट होए पारले तो बढ़िया होता। अरे बाबा, प्रेसिडेंट लेके मन हले आय जा, मैं दिए चटाई देबो, ले जा। देर तो सोचे ना मैं प्रेसिडेंट हले पैसा मारे पारबो, गाड़ी पाबो, हेन पाबो। आय जा ना, 2 लाख मार खाबे ना, पुलिस के कम पाई जाबो। का जायत के सेवा करे के इतना नहीं जीना के। ओ उदालगुड़ी से यहाँ गाड़ी चलाई को ना हो तो गाड़ी भाड़ा के लेके ना तो माटी बेचा चटाई जाए। काय बा হবে ডিব্ৰুগড় দুইবার যা তো শুকাই চাটাই যায়, তোর মাইকি শাদি করে हो छोड़ चटाई যায়। प्रैक्टिकल बात है। हमार ढेर नेता मन मुखे कहना सेंट्रल कमिटी के मान का करबो ना, मोर छुआ बेमार, मोर माइकी तो मुरुक गाड़ी आले दाम। अरे जोन मोटा माइकी के गैर नहीं सुनल, मोटा नहीं है का भाई। माइकी मन जोन समाज में निजर मोटा के गाड़िया पाइने से का मन को थोड़ा नेता नेता लगेला, गाड़िया देवा कम से कम। से नहीं जोन जोन परिवार से जोन माने हस्बैंड टा गैर सुनेल नहीं, एकदम गाड़िया दी दिबे, ভালো কোন মজা লাগেনি, কম সে কম ইন্দিরা গান্ধী রকম তো লাগে না। আর তো এই তো বাইরে যায় কিন্তু আমি তো সার গরুর রকম চেকে থেকে বলেছিলাম তো। সেকারলে উকারলে महिला मन के कम से कम घरे चांस देवा হয় না নয়। সেকারলাই महिला से जे हर गैर खायल ওটা आशीर्वाद লাগে। बाप रे बाप, মা মহিলা হয় না নয়? महिला से মা বানান মানে না নয়। মায়ের গায়ের যদি বিয়া পাইতে হয় তো মুর চটাবে, কোনো কাম নাই। সেকারলাই এটা আশীর্বাদ লাগে। আর সেকারলাই अगुवाई जावा हमारा से जितना नेता हवा, शादी हुआ नहीं हुआ हो। আর ঢের নেতা মান है না, মুরজুর गोंदर गोंदर হয় না নাই, गोंदर गोंदर हुआ তোমারও चांस হবে रे बाबा। बाबा तो सब कुछ पाबा, एक ही दिन में सबके खाए देबा, भूमि होकर मुर चटा जाबा। तेलाई इगला में आग नहीं होए लागी। আর ঢের কিছু सोचे ना मैं आसाम में काम करबो और एमएलए का टिकट लेबो, एमएलए पाइन चटाई जाबो, कहले हेर चटाई जाबे। से कोता সেকারলাই উপরে में সাবধান যাই, দেখে চুনি দেখে আশীর্বাদ দিবি নি, তোকে কেউ হারুয়াইতে নাই পারবাই, কেউ তোকে সেট করতে নাই পারবাই। সেলাই আজ सोनारी में हमें एमएलए খেলাবে, बोला খেলাবে কি নাই? আলোচনা কায়ের কোন है फाइनल করবো। আর যে হই जायत স্বার্থ में করবো, ওটা না মোর স্বার্থ, না বলদেব के স্বার্থ, না আর আমার আশা सेंट्रल कमिटी के स्वार्थ, ना कोनो के स्वार्थ में নাই, जायत के स्वार्थ में आग बढ़बो। जेलाई आज रोर में चैलेंज करबा, जोन आदिवासी के हमें भोट में जिताबो, बिना पैसा में ओके भोट देखুন জিতাবো, ওটা চ্যালেঞ্জ করবো। যেখানে ওটা চ্যালেঞ্জ করবো নে, দেখবা आसाम के राजनीतिक दाराई चटाई चाहिए। बाप रे बाप, पैसा दिलो भोट নাই पाल, সেখান का करबा জানালা মান टकला के ফিকুন বিড় ভাগবাই। সেখান দেখবা আদিবাসী के দম হয় না নয়। আমার জাত এখনো জানো না, আমার জাত মান যে ভিখারি নাই लगाए আর केकरो पैसा कर पीछे नहीं कूद देना, लेकिन दारू कर पीछे थोड़ा कूद देवे ना। लेकिन ओका में हमें ब्रेक नहीं किया रो लागले गाखीर के बेचबा यार दारू किन खाबा, इतना और कठिया जाए। चले सावधान होए लगे जे हमने के जायत तक कहां से कहां डूबात है। हमने बार जायत के अगुवाई लगबो और मैं जायत बार देखाबो आसाम में, कम से कम हारले और जीतले हमार भात जायत के भोट का जे एक जगह है, उटा के हमें देखाबो। होय ना नहीं बोला? होय ना नहीं? हारले हाई जाए पारे, लेकिन जायत के भोट जे एक जगह है, ওটাকে এবার প্রমাণ করবো। का हाल चाल नहीं प्यारे भाई बहन? अरे है पॉलिटिकल पार्टी, अरे है पॉलिटिकल पावर का लगे ओरिजिनल शक्ति। जब যদি आसाम में हमार 40টা আদিবাসী ডমিনেট এমএলএ কনস্টিটিউয়েন্সি आहे, কাল 40টা में যদি 10টাও যদি এমএলএ জিতাই দেখ পারবো নি মই, তখনি রহমান के আইচ্ছে বলা থ জনয় पॉलिटिकल पार्टी हमारा आदिवासी के घुटनी टेक मन जोहार करवाए। तुनिटाके चाहाल की नहीं बोला? चाहाल की नहीं प्यारे भाई बहन? प्रदीप ना के घुटनी टेक जोहार करे दरकार ना खे, जायत के जोहार करवाबो। कहा उखेर में रौर मन सहमत है कि नहीं, है कि नहीं? আর ওটা রাউর মান কারেক পারবা, রাউর মানে के একজন নেতা লাগা রাউর মান পারবা। প্রদীপ না তো ছোট মোটো চিমটি লিডার লাগে রে। মই তো ভাল से বলকো নাই জানো না, কোনো বলকো নাই জানো না, আমার উतना জ্ঞানও না খে। মই রাউর মান से सिखा थो, कारण मैं कोनो डांगर डिग्री लेवल आदमी नहीं खो, लेकिन दिल से जायत कर प्रेम कर खातिर में जे बोला थो, उटा के মই जायत के खातिर में बोला था। मुखे उटा दुख है, जायत लाई कोनो একটা কারেক্ট লাই मोर একটা इच्छा है, उ खातिर में दिल कर बात के है बोला था। या कोनो रेडीमेड कोनो किताब नहीं पढ़ो, मैं कोनो बुरुंजियो के नहीं पढ़ो। चले प्यारे भाई बहन मान, आज চ্যালেঞ্জ করবে, নিশ্চয় কোনো না কোনো হই, আজ নাহলে কাল উকার ফল পাবো। আর জন ফলটা जायत के ब्राइट फ्यूचर हुई। सेला मैं बेसी नहीं बोलवा इतने, बिल्कुल যেহেতু राजनीतिक के पावर हमें लेक एकदम चैलेंज करते गोटा आसाम में, वो राजनीतिक पावर के लिए कुछ देखबो, जायत के जेता नाटी खूटी जितना बाकी है, ओके हमें पूरा करे के कोशिश करबो। जे मन बीजेपी में है, कांग्रेस में है, थोड़ा प्यारे भाई और बहन मान, आदिवासी के साथ में और मन बातचीत करा। हमें बयान नहीं पाती और मन बीजेपी में है, कांग्रेस में है, नो प्रॉब्लम, ओके, तुमने जोन पार्टी में भल पाल रहा, बट जायत के साथ में आवा, एक बार बोलो बात करें, का करे पारे नहीं पारे, হয় না নহয়? चले, सब के स्वागत है जैत कर खातिर में। नाले आसाम में हमार पार रही नहीं रही, कोनो गारंटी नहीं है। मतने कई कौन राउर मन से विदाई लगा तो जोहार, जय आदिवासी। और इतना कष्ट से, दुख से जे हमार छोकरा छोकरी आयो बाबा मन आलाय, उमन के लगने एक जोरदार तालिया से धन्यवाद देकर मैं विदाई लेता। तो आज जितना ही आला से मन के धन्यवाद देते हुए मोर छोटो मोटो स्पीच के अंत करा तो जोहार, जय आदिवासी।